कैसे मोटी हो रही है रे, बैनर जैसी। ते का मोटी होबे रे, चल रे। क्या हुआ मम्मी? आप डिस्टर्ब मत करो, आप अंदर जाओ, चलो। आई, ते काला पीथस डोकरा, काला पियाथस तो बाबा। आई। तोला का करना हे साले? आई देखे डोकरा के पावर बढ़ गे का दई। मुही तब का था? चुपचाप बैठबे नहीं तो एक ठेंगा दूहूं त गोड़ हाथ सोला जाही साले। हाँ। सब मोर बहू बेटी, सब ए मन बिगाड़त रोगही रोग हम। चल। अरे रे रे रे। राम राज में दूध मिले अउ कृष्ण राज में घी। ए कलयुग में दारू मिले, डिस्पोजल में ढार के पी रे। क्या डोकरा ला देख। कस डोकरा, आय? ओती जा नाचे ल केहेंव, मोर नाचे नइ आय कहा। अब ये पंडरही टूरी सा कइसे नाचत हे डोकरा, आय? कइसे ते? अभी नाचे लागे। ते दू ठन दिखथस डोकरी। दू ठन दिखही? एक ठन मइनसे कहीं दू ठन दिखही? तोर आँखी ल इलाज करा लागही। मौज कर दिया यार, आज तो मौज हो गया। हाँ, मौज मनात हे। कहाँ पूछ पूछ कूदती है रे? थाल धर के लाने हे। ये बुढ़िया बहुत मानती है। तो खटिया रेंगे रे। हाँ, निशा म का फरक पड़ही रे? रोगहा के अरे माया, इस बुढ़िया को बाहर निकाल, बहुत डिस्टर्ब कर रही है। बाहर निकाल बेटी। क्यों बार बार डिस्टर्ब करे बुड्ढे? तेरे को बोली हूँ ना, अंदर में रह करके। अरे, एक पैक और बनाते हैं, लाओ। जा ना डोकरी, तोला बहिर ले आय ल कहाथे। दारू पी ली, दारू पी ली, दारू पी ली री। हाय री, अरे हाय री, ई मउहा के दारू राजा री, ई मउहा के दारू राजा री। झन भुलाबे तैं हा राजा पी ले आबे री, झन भुलाबे तैं हा राजा पी ले आबे री। आ ना चल ना पीबो राजा री। ई देसी के दारू राजा री, ई देसी के दारू राजा री। क्या हुआ बुड्ढी, क्या हुआ? मैं पार्टी दे रही हूँ, तो तेरे को क्या हुआ? क्या पार्टी देबे रे? तोर संगवारी मन ला ओ डहन जंगल झाड़ी में के पार्टी। तोर घरे पार्टी दे ल बला हा। ए, मोर घरे, मैं कहीं करूँ? अरे तोर घरे रे, बिलाई तोर खटिया रे। मोला बिलाई कबे ते हा? अउ ते मोर पैर में मार दे। क्या बुड्ढी? चल। मैं पार्टी दे दूँ, तो तोला का हो तो रूपा, ओ my God. काय, काय? काय तो? अरे बता केशो। मैं कबड्डी खेलत हों कहिके देखथंव, साले मोरे तीर डहन आ जाथे। तोर आँखी में कबड्डी दिखत हे डोकरा। बहू गली गली कुदा कुदा के मारत हे, त कबड्डी खेलत हे कथस। तोला मारत रहिस हे? त कइसे करत रहिस? त मोर तीर में काबर आथस? मैं हाथ बड़े होई जात रहेंव। देखो, ए बिलाई ला, एकर मुंह देखे, डोकरी हो गे हे, फेर एकर बड़ हानि गे हे वो। हाँ, बहू ह काहे कहाथे, कह दे अपन सास ससुर ला मारत होही रे, कलजागरी अक सिक्खी। आ, बिलाई, ते मोर कलजागरी। गंजही, दरुवही। आ, ते तोला दे, त मोला करे। जइबे देवारी ना सन दिखाथस रे, देवारी दुन का जाथे, कोन जाथे? आ, चोरी, ते मोला देवारी करे, ते। काय डोकरा मोला टुकुर टुकुर देख। एकदम। ए, डोकरी डोकरा, ए, घर ले निकालहूँ, त मोरो नाम माया नहीं हो। ए मन में फेर लगा रही, मैं पार्टी बुला रहा तेला। डोकरी। काय डोकरा? बहू मारिस त एकदम पिरात होही ना डोकरी। नी पिराई त कइसे लाग होय? ते कल मोर पूजा बहू बने रहे दई, लोग लइका नी रहत, नी रहे डोकरा। आज मोला पूजा के सुरता आथे सिया, मैं कहाँ कहाँ कइसे कर परे वो। त ये अजरहीन ला नी लानती पूजा। मोय अजरहीन हो? आ? का गोठियाथो तुम्हर डोकरा साथ? का सुरता होत? नहीं का काली माई, कंकाली तो मुर्गा। आ, काली माई का बे? काली माई का बे? ए, घर ले निकलो आज तुम्हर, हाँ? आइए हमार घरे बेटी। का दे? तोर बाबूजी सनेल माटी खून खून के उठाहन वो। माटी खून खून के उठाहन? मैं नहीं कूदे बेटी। आ? कोन कूदे था? डोकरा कूदे, डोकरा। डोकरा? मोर तो जांगरे नी चले बेटी, ओ माटी ल खुंदत जाय, तेल मैं तीर में हटा जा। हाँ। बेटी। नहीं खुंदे वो, हमार घर टूटा भैंसा ते खुंदे दई। हाँ, भैंसा खुंदे हे। मैं कहीं नहीं जानो, तुम्हर घर ले आज निकल थोड़ी आई। घर ले निकालबे त हम कहाँ जाबो बेटी? कहाँ जाओ? जाके कोई कर मंदिर में भीख मांगो, या मर जाओ, या फांसी चढ़ जाओ। ते दोनों गोड़ में खुंदेस का डोकरी माटी ला? दोनों गोड़ में का डोकरा पर खुंद रहे हो, मोर नाव लेत हस। मैं नहीं खुंदे हूँ दादा। खुंदे हूँ दादा करत। चल वो यार, अब घर में मार पीट डारी दे। एक तो सियाना शरीर में दंदल जब सियान। बहुत समझाओं डोकरी, आज समझ में आथे। कति के हो बहू, बहू के साथ देखे बहू तोला कागज करके। का समझात हस डोकरी ला? हैं? का बहू, बहू करत? ए, घर में तुम्हर रहे। जाओ, जाओ। अगर आज के बाद एक घर के आसपास दिखो ना, तुम्हर जिंदा गड़िया दूँ मैं, हाँ। चल डोकरी, नी रहन घर में नहीं। तो मार जब मार मार के मार डरही वो। ए, चल सिया, सही में वो सब मन तो कमा धमा नहीं सके ते मंदिर में भीख मांग के खाथे डोकरा। वइसने उमन कोई करके मंदिर में भीख मांग के खा लेबो डोकरा, फेर ए घर में नहीं आनू। चल सिया नहीं। चल डोकरा। बाबू तोला झुलिया झुला, बाबू तोला झुलिया झुला, बाबू तोला झुलिया झुला, बाबू तोला झुलिया झुला। तैं चढ़े रे हिनोला, लीले हंस घोड़ा, तैं चढ़े रे हिनोला, लीले हंस घोड़ा। निंदिया तोला रे बोला, निंदिया तोला रे बोला। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा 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 रो। घुनघुनु ह बाजा, घोड़ा म चढ़ के सरपट सैया दौड़े मोर राजा। घोड़ा लाहूँ, हाथी लाहूँ, घुनघुनु ह बाजा, घोड़ा म चढ़ के सरपट सैया दौड़े मोर राजा। तैं चढ़े रे हिंडोला, ले हंस घोड़ा, तैं चढ़े रे हिंडोला, ले हंस घोड़ा। निंदिया तोला रे भुलाय, निंदिया तोला रे भुलाय। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा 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 रो। चंदा मामा दिही तोला दूध खिचरी भात, सोजा राजा सोजा बाबू परिया हीरा। चंदा मामा दिही तोला दूध खिचरी भात, सोजा राजा सोजा बाबू परिया हीरा। तैं चढ़े रे हिंडोला, ले हंस घोड़ा, तैं चढ़े रे हिंडोला, ले हंस घोड़ा। निंदिया तोला रे भुलाय, निंदिया तोला रे भुलाय। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा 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 रो। रा रा रो, रा री रा रा, रा रा रो। अई ए कोतवालिन दाई वो, अई ए कोतवालिन दाई, अई कहाँ हस वो? अई ए कोतवाल बाबा, अई कहाँ हस गा? ए कोतवाल बाबा। आवत हँव वो। या, पूजा। हाँ बाबा। काय बेटी, काय काबर चिल्लात रहे? ए दे राजा बेटा ल देखे रहितेंव, अउ मैं मंदिर जाय रहितेंव कथों बाबा। ते मंदिर जाहूँ कथस? हाँ बाबा। ते नानचुक ला कोतवालिन ला नी धरा देते वा? अई त घरेच में नहीं हे बाबा। घर में नहीं हे? नहीं हे बाबा। मरना आ जातिस हे का रे। ये कते डहन चल दिस होही रे मोर तीन गोड़िया टेम्पो रे। ये पूजा। हाँ बाबा। ते एक काम कर बेटी, मैं कोतवालिन ला बला के लात हँव, ये नानचुक ला खेलात रहूँ, कोई पंचायत डहन ले कोनो बलइया आगे, त ये लइका ल खेलाहूँ, पंचायत डहन जाहूँ ना। त मैं कोतवालिन ला बला के लात हँव, तहन जाबे। हाँ बाबा। अरे कते डहन खोजँव एला, ये कोतवालिन आबे वो। अरे, अरे, अरे! अरे, कोतो, कोतो! तोर भौजी ल देखेव का रे? आगे? अई, तेकर ले का होगे कोतवाल? दिन भर बोरर बोरर चिल्लात रथस। का होगे का? धन ए दे टूरा मन अभी देखही त ओदागे कि बतावत हे। अई? नहीं त अभी तोर बलाए जवइया रेहेंव। हाँ, तेकर ले रहा ऊंचे नीचे चढ़ा दे तो नहीं कहा था। उहू मन काला देख के बता। हाँ? जे गली में अइसे मंजन ला थूकत थूकत गे रहे नी। अई हाँ। वो लाल लाल देखत देखत बताइस हे दे। दारवा? दुनिया भर के गोठियाथस। तोरे कहीं के। कहाँ गे रहे? अई ये बड़े दाई घर गे रहे कोतवाल। त मैं तोला का कथों? हाँ। पहिली खाली पीली रहे, त ये गली वो गली घूमत घूमत। अई हाँ कोतवाल। ए नौ नौ टन ला धर के घूमथस रे। ए, ले चढ़ा ना कोतवाल। अब उतरे के जान कइसे होही? धीरे धीरे तो उतरे हंव। त धीरे धीरे नी चघन सकते? ये लइका के मया के मारे तोर अतिक तेल पानी सहत हे, नहीं त अभी दे देतेंव बदाक ले। चलो। एला पकड़। धर एला। बन कट कर ले धर। अरे ओ, जल्दी आ। आई, कइसे करथस घुरघुरहा कोतवाल? घुरघुरहा साले टन्नक। कतिक टन्नक हस? आई, बने टन्नक हस। अभी तोर असन मेरे तो दमक दमक चढ़ जातेंव। हाँ। यहाँ चढ़ा दे कहाँ से पुट ले गिर के। पुट ले। इही ला त महूँ सोचत हंव। आई हाँ कोतवाल। एक घांव तोर मइके गेस। हाँ। त जात रहन त नरवा पूरा आगे रहय। आई हाँ वो। त तोला खंधइया चघा के नहकाय रहंव। आई हाँ कोतवाल। त हल्कू असन रहेस। आई हाँ वो। ए दारी कइसे दम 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 ले गरू हो गे। दू दिन हा त गरू नी होबो कोतवाल। दू दिन से थी हो। आई तब। अरे मैं का जानंव, सही बात हे हो। त मैं तोला कथंव। हाँ। ते बड़े दाई घर डहन काबर गे रहे? आई, काबर गे रहे कथस कोतवाल? तोला त मंगात मंगात थक गेंव। काला? आई, आमा खुला बर गे रहेंव कोतवाल। मैं तोला ये कथंव। हाँ। वो दू कठिया टुकनी भर आमा खुला ला रहे हों ते कहाँ हे? आई, दू कठिया कतिक होथे कोतवाल? खा डरेंव वो। सब खा डरे। आई हाँ वो। मर गे का खट्टा खवई में आप। दू कठिया भर आमा खुला उरक गे। 5 लीटर के गैलन में मही लाय रहंव। तेला तो वो लइकोरी गाय असन सर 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 पी डरिस एक दारी। अमली लाय रहंव 5 किलो, तेला कुचर कुचर के चटनी बना बना के चाट डरिस। मैं तोला ये कथंव रे। हाँ। मेरे दमाल गोटाई धरा। आई। ये आने वाला लइका तोरो हरे। हाँ, कोतवाल। ये आने वाला लइका मोरो हरे। आई हाँ वो। त तुही कतिक खट्टा खट्टा खाय ल भाथे, मोला काबर नी भाय? आई। मैं हा नौ नौ महीना ले बोहों हों कोतवाल, मोला खाय ल भाही त तोला खाय ल भाही हो। त पेट में ते हा तेकर सेती तोला खाय ल भाथे। आई त। त मोला दे दे न पेट में, महूँ खातेंव। हाँ। अउ कई दिन तो हो गे। हाँ। 9 महीना रहिते त जानते, 9 महीना रहिते त जानते। तोर ताना के मारे मोर दिमाग खराब। आई, मारू से कोतवाल। अतिक तोला गरू लगथे ना। हाँ। त 4 महीना मोला दे। चार वो। आई वइसन नी बने कोतवाल। दे ना, काबर ताना मारथस? आई वइसन नी बने वो। नी बने? नहीं बने। अब बनतिस त मैं 12 महीना रख लेतेंव। हाँ, 12 महीना रख लेते। त कइसे नी बने? आई नी बने कोतवाल। त 12 महीना तको नी रहय? आई नी रहय कोतवाल, नौ के 10वां छाय पड़थे, त होथे कोतवाल। मैं ह अपन मर्जी जतना दिन ले रखबे ततना दिन ले रहत होही कहात हे। हाँ। मैं पइसा कौड़ी सकलाही उही दिन हे, नोनी बाबू होही का अइसे कहात हों। ले चल कोई बात नहीं, मैं तोला कथंव। हाँ। वो बिचारी लइकोरी हावे घर में। हाँ, कोतवाल। ओकर लइका ल खेलाते, हाँ। भुलवाते, त तोर तान के बुता ल करतिस ते नी करतिस? करतिस कोतवाल। त तोला का हे? निकले हस अपन मुड़ी म राख डार के, बड़े दाई घर लुढ़वा रथस, भौजी घर लुढ़वा रथस, मौसी घर लुढ़वा रथस, एला खातेंव, वहा ल खातेंव, एला खातेंव। वो दिन तो वहाँ सेमिनार में चघ गे रहे कथे। आई? अइसे पतला हे ते वहाँ। सेमिनार में नी चढ़े रहेंव कोतवाल। का में चघे? ओ एक ठन पपीता पाके रिहिसे, त टोरहूँ चढ़ा ये दादा, ये अतिक जन पपीता धर के नानचुक पपीता म चघथस। आई? गिर गुरा जाबे, मत चघबे, मैं बता देहूँ। आई नी चढ़ंव कोतवाल। त चल ले डहन। आई ले चलो। चल, एती आ। पूजा, ए पूजा। ला बेटी नानचुक, ये कोतवाली ले धरा नहीं त कोई डहन टरक देही। ये 10 चकिया ट्रक कम नहीं हे मोर। बने पा। का होगे कोतवाल, मैं दना खड़े दिखत? तोरे कहीं के अक्कल न बुध के। आई, त का होगे? ये अइसने में लइका चुप रही? आई, त कइसे रही कोतवाल? वइसे पाल किट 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 दबा। त ये लइका चपकही त रोही नी रोही? हैं? ये काबर चपकथे मालूम हे? मोला पायल झन कहय। पायल कही तहन घूमे नी मिलही कही। अइसे हलू असन पाँव में बता दे। हाँ, कोतवाल। अब चुप्पे पा का त चुप्पे से कोख ले धरे हे। आई? त लइका नहीं, एकाध का हलाबे झुलाबे त लइका रोही। आई? ले ठीक करा कोतवाल। देख हम चुप्पे कराथे। ओ लु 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 लु, ओ लु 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 लु, ओ लु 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 लु, अरे। अइसे चुप्पे होथे। आई? देखा तो बहिनी हो, दुनिया ए ले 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 कथे, ते कोतवाल हे लु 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 लु, हे लु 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 करा। तोला कथे कोतवाल, का? ते अइसने लइका खेलात होही वो। हम खेलाथन। आई? तभे चुप्पे रहिथे का हो? खेलाय नहीं आय कि नहीं कहा दे। हाँ। ये कथे, ये कथे का। चल पा। चल। ए, का हो गया? मैं जान डरेंव बड़े दाई, एकर कर काबर रोथे मैं जान डरेंव। ये जइसे मुहूँ टेकाथे नहीं कोतवालिन ह, तान भक ले मंजन ह बच्छा। तेकर सेती ये ह नानचुक रोथे। ये एक काम कर, तोला लइका वइका खेलाय नी आय, ना तोर कर लइका रहाय। हलाय लाथे नी आय। हला ले कोतवाल। एला हला डारबे ना? हाँ। एला धर। ए रोही तती जान हलाबे। चल बड़े दाई घर डहर जाबो। ओ कहत रिहिसे, ते पूजा के नानचुक ला लाबे बेटा, मैं मड़ई देखे ला हों, काली तहन घर चल दूं। हाँ, कहत रिहिसे। कोतवाल, चलो। चल उही डहर खेलाबो। ले चल कोतवाल। चला। Hello, hello. तोला दुर्गा कहों कि काली, चारों धाम तोरे हे पुजारी ओ माँ भवानी। पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ, हो माता रानी। पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ। तोला दुर्गा कहों कि काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ। तोला दुर्गा कहों कि काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ। चंद्रपुरी चंद्रसेनी कहाये तैं, रायगढ़ मा बूढ़ी माई माँ। जय माता दी, जय माता दी। चंद्रपुरी चंद्रसेनी कहाये तैं, रायगढ़ मा बूढ़ी माई माँ। घोघरा नरवा मा बइठे हस काली बन के, हरदी के गौतम दाई। सारंगढ़ मा तैं समलाई, डोले तारा के तैं बंजारी, हो माँ भवानी। पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ। तोला दुर्गा कहों कि काली, चारों धाम तोरे हे पुजारी, हो माँ भवानी। पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माता मोला, पाँव में चढ़ाबो तोला दर्शन दे माँ, पाँव मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोला, मैं चढ़ावों तोला दर्शन दे माँ, मैं चढ़ावों तोला दर्शन दे माता मोला, मैं चढ़ावों तोला दर्शन दे माँ। अई चलो दाई हो, मोरो पूजा करके होगे, अब मैं घर तीर चलथों। एतकोन दाई बाबा बइठे, तेला प्रसाद दे देथों। कोतवालिन! ए दाई, प्रसाद हो। कोतवाल? तैं इही जगह बइठे हस वो? अई आवो। बइठे रह। अई माँ, तुमन इहाँ कइसे करत हो माँ? कोन अस बेटी, मोर आँखी कान नइ दिखे वो। ए दे, मैं कहात रुपया होही दे दे बेटी। माँ, तैं कइसे गोठियाथस माँ? मोला नइ चिन्हे माँ? मैं तोर पूजा माँ। तैं पूजा हरस बेटी। मोर असन पापनिन अभागनिन ला माँ कथस बेटी। मोर असन पापनिन ला कोई करछुल गोबर पानी में डूब के मर जाना चाहिए पूजा। तेला तैं माँ कथस पूजा। मैं तो माँ ला माँ नइ कहूँ त अउ का कहूँ माँ? मैं तोला घर ले बेघर करेंव बेटी, तेला माँ कथस पूजा। मैं तोला समझ नइ पाएंव पूजा, तोर शक्ति अभक्ति ला बेटी। आज तोला घर ले बेघर नइ करतेंव त मोला ये दिन देखे ला नइ पड़तिस पूजा। माँ, तैं कइसे गोठियाथस माँ? ये तो मोर किस्मत के बात हरे माँ। जइसन मोर किस्मत म लिखाय रहिसे, मोर सन वइसने होइसे माँ। अउ मेंह कोनो पिछले जनम में गलती करे हूँ ना माँ, त ये जनम में वो गलती के सजा मिल गे माँ। अब चुप हो जा माँ, झन रो माँ। बेटी मया रो। चुप हो जा माँ, झन रो ना माँ। मोर पूजा, बेटी मया रो। चुप हो जा मोर पूजा बेटी वो, धन पूजा बेटी वो, बेटी मया रो, मोर पूजा, बेटी मया रो। अब चल माँ, मोर संग घर चल माँ। कहाँ के मोर घर दुआर बेटी, ई मंदिर मोर घर दुआर हे पूजा। चल ना माँ, तैं कइसे करथस माँ? मैं कोतवाल बाबा घर आथों, त तैं मोला उंहचे लेके जाहूँ कथों माँ। मोला पूछथस पूजा, तोर बाबूजी ला घलो एक भांटा पूछ ले। अई चल ना बाबूजी घर त। चल न सियनहिन, कहाँ धर धर के ठोकर खात रबो बहिरी में। अब बहू कोई जगह काकरो सइयां आश्रम हवे, उहिंचे जाके रहे रहिबो। अई चल माँ। दाई ददा हे सरग बर, तीरथ हवे चारों धाम। दाई ददा हे तीरथ हवे चारों धाम। एला झन भूलव संगवारी, जिनगी म पहिली काम। रे मनवा सेवा बजा ले, रे मनवा सेवा बजा ले। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवे चारों धाम गा। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवे चारों धाम गा। एला झन भूलव संगवारी, जिनगी म पहिली काम। रे मनवा सेवा बजा ले, रे मनवा सेवा बजा ले। अई ले माँ, इहाँ रुके रह ना, मैं आवत हूँ। अई का होगे कोतवाल? ले तैं गारी खवा देबे। अई कहाँ निंगे रहेस, लइका ल गिरा देस का? अरे नी गिराहूँ वो, उही कर घुरुवा म बहिर बइठारहूँ कहत रहेंव। वो मैं का जानों घुरुवा म लद्दी के मिही निंगे रहेंव वो। अई? धन निकल के आत हों। आ कोतवालिन, आ, आ, आ। अई बाबा। आय? आगे बेटी? हाँ बाबा, प्रसाद बाबा। बने प्रसाद ला देथस नहीं त अभी पान प्रसाद खवाए पुरती नइ होगे रहेंव। दाई। दे नानचुक ला खवाहूँ। खाबे, खाबे। साले खबरी। लइका उठात अपने गप ले खा डरिस। काला बताबे, ये बादर बादर करत हे, त सेमी में राख ला सिथू मइनी बांटत के रखे रहे। एक झन ह राख ला खा डरे हे। वो कुदारी पजवाहूं कहिके आधा बोरी कोइला खरे, ओला खोजत, ओला खा डरे हे। एकर खवई के मारे थर्रा गे हंव। चले लपा। अउ सुन न कोतवालिन। हाँ? एक झन ह नहीं। हाँ। तोला मोला का कहे? का कहे हो? जब दिल में लगे चोट, तै मुन्ने के नाती में दिए। हाँ। अब ये का लिखे हो? 100 रुपया। तोर मोर भेंट। आई? तोर मोर भेंट 100 रुपया। आई मंजन लू कोतवाल देबे। चुप है। साले वो काबर दे मालूम है? आई काबर दे? लोग लइका कहीं बने चीज घुनघुना उनगुना लेबे कहिके दे हे। आई जब आही तब देखबो कोतवाल। जब आही तब देखबो। वो लइका आही तेकर बाद मंजन के बात ला सोचबे नहीं। हाँ, बस का कोतवाल। चल। ले चलो। कोतवाली। आई का हो गयो? आज हमर घर मोला कइसे गरू गरू लगथे? आई, महूं बड़े दाई घर ले आए हों। हाँ। तत्तिक जान ले गरू गरू असन लगथे कोतवाल। गरू गरू असन लगथे? आई हाँ वो। ए कोतवाली। आई का हो गयो? सियानन मन कथे। आई का कथे? लइकोरी कोनो कनी एकाध कनी केती ओती बहिरी में घूमथे फिरथे। हाँ। ते संग में बहिरी हवा तको आ जाथे कथे कोतवाली। हाँ, वो बड़े दाई गा बइठे ल गे रहेंव। हाँ। वहू त अइसने बताइस कोतवाल। कहीं वइसने ढंग के त नइ होही। आई। काबर? पूजा ये दे मंदिर जात रहिथे। हाँ। अउ कहीं करत रहिथे। एकाध कनी घुरवा डहन कचरा माटी फेंके चल देथे। हाँ, कोतवाल। त वइसने त नइ होही। आई, महूं ला तो अइसने लगथे हो। ते चिंता झन कर कोतवालिन। हाँ। अगर वइसन कोई बहिरी हवा होही, हाँ, कोतवाल। त थोड़ा बहुत तंतर मंतर भंडारपुर पिपरिया डोंगरगढ़ मंत्र मारे ल महूं ला आथे। आई, हाँ, कोतवाल। मैं जाहूँ अउ भभूत मारहूँ अउ बिल्कुल पता लगा के आ जाहूँ। आई, ले जा, जल्दी आबे कोतवाल। ले जा, मैं आते ही कर रहे रहा। अरे, आह दे का हे रे? वो भी दो, दो ठन। एक, दो, तीन, एक, दो, तीन। ये कोतो, कोतो। आई, का होगे कोतवाल? अरे आ तो, आ तो। आई, का होगे ओ? भय गे कोतवाली। आई, का होगे? ए टूरी पगली होगे। आई, कइसे पगली होगे? पूजा बिल्कुल पगली होगे। आई, कइसे होगे? ओकर लइका ह नानचुक हे। हाँ। तेकर बाद तोर मोर अतिक जन बड़े बड़े पुतरी ला। आई, पुतरी ला हे कोतवाल? त उहू में एक ठन पुतरी हे। हाँ। अउ एक ठन पुतरा हे। आई, पूजा ह लइका के मया म ला हे कोतवाल। लइका के मया म ला हे बने करे। हाँ। मैं तोला ये कथों। आई। ये दतकी जजर पुतरी हा, एक एक बीता के हा। आई हाँ कोतवाल। 100 रुपया, 150 मिलथे। आई हाँ वो। अउ वो लाथे तोर मोर अतिक। आई। के के हजार रुपया के होही? हाँ। तेकर पता नहीं। तोला कहाँ मिलिस ते लाले सोमाला? मंदिर में बैठे रहिस त चलो अइसे कहिके लाए हों बबा। मंदिर ले लाथस? हाँ बबा। तोला बने बने रहितिस। तोर ससुर ला ला ले रहिते, तोर सास ला उहिचे मंदिर में पूजवन दे दे रहिते। नहीं बबा। माता रानी खुश हो जाए रहितिस। याद कर, सुरता भुला गे। तोला कतिक दुख दिस, कतिक तकलीफ दिस, यहाँ तक 10,000 रुपया के इल्जाम में लगा दिस। अउ तोर मया अतिक बरस गे, अतिक पिघल गे तोर आंसू, के मोला धर के घर में ला ले। अई त कइसे करतेंव बबा, ओमन ह मोर सन करिस ते करिस, अब मेंह कोनो कर मन सन करतेंव। दाई मन बइठे, बबा मन बइठे, अउ चार समाज मन ह बइठे बबा, ओमन ह मोर बारे में का सोचही बबा? वाह पूजा वाह, मैं समझ गेंव बेटी, तोरे असन ला संस्कारी बहू कथे। वास्तविकता में तोर में संस्कार भरे हे, तभे तो सास ससुर ला एक माता पिता, एमन कहाँ इहाँ भटकत रही, कहाँ एमन ह जाड़ा में रहे रही, अइसे कहिके ते घर में ला लेस ना। धन्य बेटी तोर संस्कार। अरे धन्य हे वो तोर माता पिता, जे तोला पैदा करिस, ओकर बाद में अतिक सुघर तोला संस्कार ला तको दिस। वाह बेटी, मैं प्रणाम करथों तोर माता पिता ला। अउ मैं ते कथों, हर गांव के हर महतारी, हर बेटी, हर दाई ला इसने संस्कारी होना चाहिए कि बहू ला बहू नहीं, एक बेटी समझ के चलाना चाहिए, अउ सास ला अपन महतारी, ससुर ला बाप समझ के चलना चाहिए। अगर अइसे ये सृष्टि में माने धर लिस ना, तो जे विपत्ति एकर ऊपर पड़े ना, वो विपत्ति कभू नहीं पड़े। अगर आही भी, तो ये दे धीरे धीरे एकर विपत्ति टलत हे, वइसने टल जही दाई हो। पूजा। हाँ बाबा। ते तो ठीक करे बेटी, लेकिन ए घर के सियान, ए गांव के सियान होय के नाते पूजा, जब तक ये डोकरी से मैं दू ठन सवाल जवाब नी करहूं ना बेटी, तब मोरो मन ह नी माड़े, मोरो कर्तव्य ल पूरा करन दे बेटी। काबर मैं तोला वादा तो जरूर करे हंव, लेकिन मोरो कर्तव्य कुछ हे, ओला निभाना मोला जरूरी हे। चल जा बेटी घर। हाँ बाबा। आई कोतवाल, आई कोतवाल। का ए? आई, कइसे हमर लइका खेले असन लगथे हो? कइसे हो? आई, देखबे कोतवाल। लइका खेलथे? हाँ। हाँ, कोई लइका खेलही? आई, खेलथे वो। गाँव के? गाँव के। ले देखा वाला, देखा। ये दे। हाँ वो, कोतवाली, तोर लइका खेलत हे ना? हाँ वो। त एक काम कर ना। आई, का काम कोतवाल? मोला एक घाव पापा कहे ल कह ना। अभी ले कइसे पापा कही कोतवाल? त खेल सकथे त मोला पापा काबर नी कही? आई, दिन बादर होही त तोर पापा च कही कोतवाल। दिन बादर में? हाँ वो। एक आध घंटा बाचे बिहने में तहन कही। आई, वइसा नी कहा कोतवाल। हैं? 9 ले 10 वक्त छाय होही, आई तहन तोर पापा कही कथों कोतवाल। अइसे हे? हाँ। मैं बिहने के दिन मान हो जाही तहन कही का कहत हे। एक काम कर, जा घर डहन। आई ले जात कोतवाल, धीर लगा के जाबे, निंग जथस नहीं तो नाली में। कते करा? ओ डहन। नी जाओ। हाँ वो। ये टूरा ल बहिर बइठी कहिके जात रहेंव। मिही बइठ जा रहितेंव बात के अभी। ए सुकलिया! कोतवाल। सुकला! काय कोतवाल? इधर आओ। काय कोतवाल? अटेंशन! सावधान! ते कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानव ना। ते कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानव ना। डोकरी तोर नाम बता, तोर नाम। कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानव ना। ते कोन गाँव रहिथस वो? मैं नइ तो जानव ना। Hello, hello. काय कोतवाल? क्यों डोकरी? काय? काय कोतवाल? अब इकर पारा हांका पारे ल जांव दाई। मैं दूरिहा ल देख के अइसे तिरछा तिरछा पर्दा के तीरे तीरे निकल जांव। वही जानत कोतवाल हा। अउ तिहार के हांका पारही। अपने घर नी मानने दिस कथे। एकर मुंह म आगी लग जतिस, बरबट्टी जाग जतिस, तोरई बरबट्टी सेमी जाग जतिस। अइसे कहा, त यार डोकरी का कहा, काय कोतवाल? काज डोकरी? काय? त हमर घर कइसे आहस? कइसे आहस कथस कोतवाल? मंदिर में भीख मांगे ल बइठे रहें। हाँ, हाँ। पूजा मंदिर में पूजा करे ल गिस। चिन परिस त धर के लानिस त तुंहर घर कोतवाल। अच्छा, त तुंहर घर में बने बने नी रहे हो, कइसे होगे तेमे हो? काला बताबे कोतवाल। ले बता ना। नवा बहू लाने रहें, मंगवाए रहें मोर बेटा ला। हाँ, हाँ। मार पीट के निकाल दिस त मंदिर में गे रहेन कोतवाल। कोन हा? आई माया। माया? झूठ काबर बोलथस? मारपीट दिस कि काबर कथस? आई मारिस तेला मारिस कथों कोतवाल। अरे तुमन ला कस के पोरसे त ततिक मोटा हो। इही बहू बन चुक चुक ले डोकरा। बन बुक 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 दिखत हे कहा। अउ का कहा तुमरा में? डोकरा, नवा बहू आए ना, मोला गुड्डी कथे वो। तहां डोकरा कहा, मोला गुड्डू कही ना। अब बुड्ढी बुड्ढा हो गयो का? हाँ? पहिली सोचे, पूजा चल के तहन आगे, हमर घर ला धर्मशाला बना के रखे। चल, चल निकल यहाँ, चल। नहीं बाबा, मोला मत निकाल बाबा, मन कहाँ जाही बाबा, मत निकाल बाबा, मैं तोर पाँव परत हूँ बाबा। पूजा, उठ बेटी उठ। पूजा, तोर जगह मोर पाँव में नहीं बेटी, तोर जगह तो मोर दिल में बस गे। काबर? जे दिन मैं तोला बेटी बना के लाएंव ना, अउ मोर अंगना में जइसने तोर कदम ह माड़िस बेटी, मोर घर के शान शौकत ला देखेंव, ते मोर घर में रोशनी के नजर आइस बेटी। ओतिक दिन ले अंधियार, मोरो जग में दिया बरइया कब आही कहिके सोचत रहेंव, लेकिन तोर कृपा अउ तोर माया, तोर ओकर कृपा ले बेटी, आज मोरो अंगना में दिया बरइया आने वाला हे, एकर आशा के फुल फुल गारंटी लेथंव। ओकरे सेती कथंव बेटी, तोर जगह मोर पाँव में नहीं, तोर जगह मोर दिल में हे। मोर बर ते साक्षात लक्ष्मी के रूप में आस बेटी। काबर नारी ह कोनो अइसने वइसने नो हे। नारी में वो रूप हे जे लक्ष्मी, दुर्गा, सरस्वती सब कुछ मिल सकथे। बेटी, पर एक बात हे, ते कहत हस ना, मत निकाल घर ले। हाँ बाबा। मैं नहीं निकालों। तोला वादा करेंव ना, तोर घर ला एक करहूं। अउ आज तोर घर ह एक होय के कगार में पहिली सीढ़िया ला बेटी, ते खुदे अपन हाथ में चतरा ले हस। हाँ बाबा। पर बेटी, अइसन सियान ला दू बार डांटना, दू बार समझाना बिल्कुल जरूरी हे। पूजा, आज माया मोह में तेहा मोर सास ससुर के गेतला ले। उही माया मोह ला तोला अउ दिही, काली घर ले जही, अउ उही दुख ला तोला धरा दिही, तोर का होही पूजा? ओकर सेती बेटी, एमन ला समझाना अउ चेताना जरूरी हे। ते चिंता मत कर, एमन ला मैं कहूंचो नहीं जान देंव। मैं गांव कोतवाल हों, मोर काम एक करे के हे, एक ला बगराय के नहीं हे। जा बेटी जा। हाँ बाबा। ए सुकलिया, सुकलो, इधर आ भाई। काय कोतवाल? देखे बहू ला? अरे हाँ कोतवाल। अरे बहू साथ साथ ओकर संस्कार ला देख। एकरे सन ला संस्कारी बहू कथे। का कहत हे कोतवाल बाबा? एमन मोर माँ बाप ए घर ले मार मत निकाल कहत हे। एमन ला निकाल देबे, कहाँ दर दर भटकही, कहाँ रही, कहाँ का करही, एला घर में रहन दे कहत हे। संस्कार ला देख डरे। हाँ, कोतवाल। अउ तोर दाई ददा इसने संस्कार नहीं दिस? का कहिस? ते ससुरार जाबे, पारा मोहल्ला कस के लड़बे, कोतवाल ला गारी देबे, बहू ल इल्जाम लगा के ते घर ले निकाल देबे, अइसे कहिस। अरे तहू अच्छा बहू का अच्छा सास बन के दिखाते, बहू ला एक बार बेटी मान के तो देखते। वास्तविकता में भगवान हे ना, तहू ल बढ़िया आशीर्वाद देतिस। ईमानदारी बता, बहू ल काबर घर ले निकाले? काबर कहि कथस कोतवाल? मैं सब मोर जोड़ के मला नाती नतरा खेलात देखों कोतवाल। वो बढ़िया बात हे। मोरो आशा लगे रहे, मोरो नाती नतनी रहते जइया तीजर घर दुआरे। हमन मरहर जबो तहाने डेहरी में दिया जलइया नहीं हे कहिके। का दिमाग लगायो कोतवाल? का पूजा के लोग लइका नहीं आय भई, ये 3 दिन हो गे। अच्छा। तेकर ले का ओखी लगा के निकालो कहिके घर के पैसा ल मी चोरा लेंव। पूजा ले घर ले निकाल देंव। हाँ। त तोर कन्हैया बेटा दूसरइया बहू लानही कहिके मोर बेटा ल बता देंव, पैसा ल चोरा के भगा गे कहिके कोतवाल। एक नंबर काम करे हस। मैं तो कथों गांव वाले मन इतना बड़े मेडल लेके पहिराव अतिक जड़। ओकर गरू में न नरी कटा जाय अलग। बहू तोर घर आय के साल होइस हे? अई 5 साल कोतवाल। 5 साल। अउ तोर कन्हैया तोर कोख ले के साल बाद में आय रहिस हे? अई 10 साल कोतवाल। 10 साल। देख लेव दाई, बहू ल एकर घर आय 5 साल होय रहिस ना, अउ एकर कोख ले एकर बेटा कन्हैया ह 10 साल में आय, 10 साल बाद। त डोकरी, काय कोतवाल? 5 साल ज्यादा होथे, 10 साल। मैं नहीं जानों। मैं नहीं जानों। गए रे गए, ये डोकरी रोंगो बोंगो हे। मैं समझ गेंव एकर कहानी ला। ये 5 साल आय बहू ला अब्बड़ दिन होगे तइसे समझ गे। अपन 10 साल बेटा कन्हैया ला मोर बेटा जल्दी आगे समझ गे। कल डोकरा, काय कोतवाल? ये डोकरी अड़ही हे, पढ़े लिखे नहीं हे, 5 अउ 10 ला कथे जादा कम ला नहीं जाने, त एला ते नहीं समझाते जी। बहुत कोशिश करे कोतवाल। बहुत कोशिश करे? हाँ कोतवाल। त तोर नहीं चले? नहीं चले कोतवाल। तोर चलबेच नहीं करे? थोड़ा बहुत प्रयास करे कोतवाल। अच्छा। त मोरे मुंह ल बंद करा दिस कोतवाल। हो गे। जेकर खूंटा बरोबर नहीं खनाय रही, नहीं गड़े रही नी, तेकर गाय ह खूंटा ला खन के भागबे करही। वइसने डोकरी एती ओती होत हे। कोई बात नहीं हे, मोर घर आहो, डोकरी अपन घर ला बिगाड़ डरे तेहा, तोर अड़ही चाल में घर ला भूंज डरे तेहा। हाँ कोतवाल। एकर परिणाम तो ते भुगतबे, लेकिन मैं मोर घर आहों, ये गांव कोतवाल घर, चिंता मत करो। बबा, एक ठो खुशखबरी। का खुशखबरी कोतवाल? तोर बोई बोई आहे जी। अइसने दुख तकलीफ में एती ओती किंजरत हन, मजाक करथस का? बोइर बोइर ल कथस कोतवाल? साले डोकरा भैरा नहीं तो लौड़ी ल गोंद देते हुए पार निकालते हो का? बेधा होतिस त मने सुनतिस। बोई बोई केथों, त बोइर बोइर केथस कथे। एक झन वाला डोकरी ल बइठार, चोकला ल खात जाही, चिरौंजी ल फोड़त जाही। अरे तोर नाती आहे नाती। अरे नाती ल कथस कोतवाल? नहीं, बोइर बोइर कहाथों। सुनत हस डोकरी? काय डोकरा? हमर नाती आहे कथे सियानी। अई, हमर नाती आहे कथे। मोर आँखी म देखहूँ त पतियाहूँ। ते काबर पतियाबे? भले दुनिया तोला पतिया ले हे, काबर गांव सत्यवती ते हस त, बाकी सब झूठ बोले हे। तेरे कहीं डोकरी। पूजा? हाँ बाबा। ला बेटी नानचुक ला। हाँ बाबा। ये डोकरी के मुड़ी में बइठार, एक घाव चीची करा दे। एकर पाप धोआ जाही। कोतवाल कहात रहिस ते सही बात हे सियान। नहीं। अई मोर नाती मोर कन्हैया बेटा असन सुख सुख ले पड़ रहा हे डोकरा हे, देख तो वो। बने होगे, कन्हैया असन होगे। तोर असन होतिस ते झगरहिन कर देते हुला। अई तोर बाबा लाठी मार दे बेटा, पप्पी ले दे रे। डोकरा लाठी मार दे, डोकरी के तरवा ल मार दे, फूट जाए। सुनत हस सियान, अई हमर नाती हे वो, जीवन भर के साथी हे डोकरा। मरबो तान खूंद खूंद के देबे माटी ना बेटा। भोरहम झन रह डोकरी, ये कोतवाल जियत बस रहय। ये डोकरी ल खूंद खूंद के माटी मत दे रे, हंसिया म नान नान चुन चुन के देबे कहूं मैं तो। पूजा। हाँ बाबा। सुन बेटी, ए मन ला पानी पसिया पिया, अब इतना टपकत पानी कर, तोर सास ला पथरा मड़ा, अब ओकरे ऊपर झलक, एक परत मांस निकलही ना, तेकर पाप ह धोवही। पानी पसिया बेटी, मैं पंचायत डहन ले आत हंव। हाँ बाबा। हाँ। अरे कोतवाल बाबा, तैं? पाँव परत कोतवाल बाबा। खुशी रह, खुशी रह। कन्हैया। हाँ कोतवाल बाबा। अरे, ते कते डहन ले आत हस बेटा? मोला पूछे बाबा, मैं भिलाई गे रहेंव काम में, उही तरफ से आत कोतवाल बाबा। वहाँ कमाय ल गे रहे तिहाँ ले? हव। त ओ डहन सब बने बने? मोर काम धाम तो सब बढ़िया हे, ते बता गाँव तीन के हाल चाल ला। हमरो गाँव डहन सब बड़े बड़े कन्हैया। अइसे ना? ये दे काली मड़ई माने हन। हाँ। तेकर माई पीला बइठ के नाचा देखत हन। ना दाई हो, ना बाबा, है नहीं? ओकरे उत्सव मंगल में नाचा तको देखत हन। अइसे ना? हो। अउ हमर घर तीन गा दिन गे रेहेस का गा? तुंहर घर डहन। हाँ, हाँ, हाँ। गे रहे हस? एक दिन गे रहे हंव। कइसे हमर घर तीन के हाल चाल बाबा? यही बाजार ठेकेदार से घर बलाय रिहिस नहीं। हाँ। तिकर घर ले तुंहर घर डहन इसने जात जात नइ गेंव रे। कइसे हमर घर तीन के हाल चाल हा कथों? बने बने त लगत रिहिस हे। बने बने बाबा। पर अरकरहा धुआं उड़े असन लगत रहे, फैक्ट्री लगा डरे हे का रे? वाह, का फैक्ट्री लगाही गा? वाह, भग भग वो खपरा सानी बले निकलत रहे। त आगी बुगी बारही त धुआं नइ निकलही घर ले। त तुंहर घर गैस हो गे कथे रे। वाह, चूल्हा घलोक जलाथे समय समय में। चूल्हा तको जलाथे? हव। निंगे रहे हों रे, निंगे रहे हों। हाँ, कइसे त? पर रे कन्हैया। हाँ। एक झन नवा नवा टूरी जात असन दिखिस रे। अच्छा, ओला कथस बाबा? हाँ, हाँ, हाँ। ओला त नया बना के लाहूं। काला बना के लाहस? तोर बर नया बहू बना के लाहूं। अच्छा। कथों। नवा बहू? ता। अउ? हव। अरे, उही होही का रे? कते वाले? जे तोर दाई ददा के एक नंबर सेवा बजाय के थे। उहीच होही कोतवाल बाबा। ओकर आय तुंहर घर के आधा बिजली बिल कम होगे कथे। कइसे गा? ओ, बरत जादा होही तेकर सेती। वाह। अउ तोर दाई ददा के जितना सेवा बजाय कथे रे, बहिरी म निकल के तुहू डहन खवाय कथे। कुरिया म निंगे कथे, ऊंचो खवाय कथे। जतकी जान पाय, ततकी जान मोला पोरसे हे कथे। ओकरे परसादे में ना, हाँ। तोर दाई ददा कस के घोस घोस ले मोटा हे। अइसे का? हाँ, इतना मोटा हे, तोर ददा ह लटपट रेंगत रहा हे। वाह। यहाँ, यहाँ, यहाँ। अउ तोर दाई इतना मोटा गे नी, हाँ। ओ दे दम हा दे, पिए खाए असन होत रहा। उही होही, एक नंबर सेवा बजाथे। जब इहाँ गे रहेंव काम में, तब बोल के गे रहेंव, समय समय में खाना पीना देबे के। हाँ, हाँ, नहीं, बता दे भाई, पारा वाले मन बताथे। का बता? खवाए कथे, गरमे गरम आलू गुंडा, समोसा, भजिया, का का, ये, वो, आहा। खवात रहिस होही बबा। होगे कहाय तिहाँ ल खवाए कथे। अइसे गा? त ओकर का नाम हे ओकर? अच्छा, नाम ल पूछे बबा? हाँ। गजब सुंदर नाम हे ओकर तो गा। का सुंदर नाम हे? माया नाम हे, माया। गधा नहीं तो। दाई ददा के वतिक पन सेवा बजाथे कर। कस के खवा पियाथे, तेकर नाम ल नानचुक लेथे यार। त का कहूँ? ओ मोला बने नी लगत हे। त का कहूँ बबा? एक कन बड़े असन नाम ले कर। का नाम लेहूँ? माया मत कह कर, मोला अच्छा नहीं लगे। माया नहीं कहूँ त का कहूँ गा? ओला महामाया कह। वाह, वाह, देवी हरे। त देवी ओकरे कृपा ले तोर दाई ददा मोटा हे ना, कस के खा हे। ओकरे पोरसे ताय ना तो देवी हे न त काय। वाह। अउ कस रे? हाँ बबा। अउ पूजा। ओ राम जाने मोर घर। मैं कहीं तो नहीं केहेंव दाई हो। पूजा बस केहेंव। ओकर नाम झन ले कथे। कोन जनी कइसे लगिस कि टूरा के दू ठन मुंह ले आवाज निकलत तइसे। ये रे कन्हैया। हाँ बबा। अइसे का बात हे बेटा? मैं पूजा बस केहेंव तेकरे जोर से मोर बर खिसिया गे। नहीं जानस बबा? का बात हे बताबे त? गाँव घर में रह के नहीं जानस गा? त गाँव घर में रहिथों को पंचायत ले घर आना हे जाना हे, कोकरो घर कहीं बूता पड़ गे बलाही तब जाहूँ भाई, फोकट थोड़े जाहूँ। अइसे ना, त सुन, पूजा पूजा कहाथस ना? हाँ, हाँ। त पूजा का काम करे बताओं? का काम करे? घर ले, हमर घर ले 10-10 हजार ला चोरा के भगा गे। ओहो, 10,000 ला धर के पूजा भगा गे? त। कोन ह बताइसे? मोर माँ बताइसे। तहन पतिया लेस? त अरे भाई, मोर महतारी का मोर से झूठ बोल दिही? नहीं बोले, नहीं बोले, नहीं बोले। तोर दाई सत्यवती हे, काबर झूठ बोलही? तोर घर में तोर दाई सत्यवती, तोर बाई महामाई। तभे तोर घर के विकास होथे रे, विकास। उही विकास के खर्चा में तोर दाई ददा कस के मोटाथे। त राहत सही बात हे, गलत हे, पैसा लेगे त नहीं कहिके घाव नी चल देतेस गा। नहीं, वो चोरी के पीछे पीछे जातेंव गा। काबर जाबे ददा, तोर दाई भरोसामंद हे, ओकर बाद में ते अटल लइका टले रहिबे। ले चल ठीक हे, त तोर दाई बाबू हे अउ? माँ बाबूजी घर में होही। तोर माँ बाबू हमर घर हवे। तुंहर घर का करे बर रही? उही बतात हँव ना। आनी बानी खा हे, कस के मोटा गे। दबा गा, सुसुक नरी ल दबा। अइसे। आनी बानी खाइस अउ पचक धर लिस। डॉक्टर खोजत खोजत दूसरा गाँव जात रहिसे। हाँ। मैं कथों हमर घर आव, मैं डॉक्टर ला बला देथों, इहिचे सूजी पानी लगा लूँ, तहन जाहूँ केहेंव त हमर घर बने करेस कोतवाल बबा। हाँ। लेकिन मोला ये बात समझ नहीं आय। का? माँ बाबूजी मन सियाने शरीर में काबर अतका खाइस होही कथों मैं हा। त उकर गलती नहीं हे ना, गलती महामाया के को कस के पोरसे त मन खा हे। रहा जा ले ले तहन माया ल बतात। हाँ, हाँ, ए दारी कम, कम देवे के पोरसे ल कहिबे कम। वाह। ससुर सास ला माँ बाप के को कस के पोरसे गा, लांघन भूखन मत रहे कहिके। त एक काम कर, हाँ। चल तोर दाई अउ बाबू ल लेग जाबे, अउ ओ डहर सेवा बजाबे। ठीक हे, कोतवाल। चला, चल। हाँ। कन्हैया। हाँ बाबा। इही कर रहे रा। हाँ। तोर दाई बाबू ल मैं बलावत हँव। पूजा। हाँ बाबा। ए पूजा। आ तो बेटी, आ तो। पूजा आ ना। हाँ बाबा। अरे जल्दी आ। मोर मन में ना इतना खुशी होथे बेटी, पूछ मत। मोर अंतस आत्मा फूले नहीं समाथे पूजा। अई त का खुशी के बात हे, बता न बाबा। अगर मैं तोला बताहूँ ना बेटी, हाँ बाबा। ते भी एकदम खुशी के मारे गदगद हो जाबे पूजा। अई त बता न बाबा। बता। हाँ बाबा। मैं तोला एक ठन का दे रहेंव, जानत हस? हैं? का दे रहे बाबा? तोला एक ठन प्रतिज्ञा दे रहेंव ना मोर। हाँ बाबा। के तोर घर एक दिन बिखरे ला मैं एक करके रहूं कहिके, आज मोर जुबान पूरा होने वाला है। बताओं काजवल? हाँ, बता न बाबा। मैं गली डहर ले आत रहेंव, रस्ता म तोर कन्हैया ला मरा डरेंव पूजा। भाई, सही बाबा? हाँ। भाई, त कहाँ हे बाबा? ओला सीधा मैं घर में लाय हंव अउ दुआर में खड़े हे। लेकिन पूजा, मैं तोला मोर घर हावे कहिके नहीं बताहूं बेटी। ओला अतकी कहेंव के तोर सास ससुर ला ना हावे, चल लेग जाबे कहिके बला। लेकिन पूजा, आज एक बात ला महूं जांचेंव, अउ एक बात ला परखेंव। आज तोर सास अड़ही, पढ़े लिखे नहीं हे बेटी, अउ ओकरे बुध में आके कन्हैया तोर ऊपर भरोसा नहीं कर पाइस। अपन अड़ही दाई के बात ला मान लिस, पर गलती तो उहू करे हे। काबर? तोर असन ऊपर वो भरोसा नहीं करिस। लेकिन बेटी, पति पति होथे, अउ तहूं आस में बइठे रहस, कहस, "बाबा, ए नानचुक के पापा कब आही, ए नानचुक के पापा कब आही, एला देखे बर मोर नैना तरसत हे बाबा।" अइसे कहत रहिस न बेटी, आज वो सपना पूरा होत हे। पूजा। हाँ बाबा। पत्नी के धर्म होथे बेटी, पति कोनो डहर ले आए, ओला एक लोटा, एक गिलास पानी जरूर देना चाहिए कथे। आज ये धर्म तोर लिए बहुत सौभाग्य वाले हो बेटी। जा, एक लोटा पानी धर अउ ते कन्हैया ला पानी दे बेटी। हाँ बाबा। जा बेटी, जा। आइए पानी जी। अरे पूजा, ते हट जा मोर नजर के सामने से। तेहा तो उही दिन मर गे रेहेस, जे दिन घर ले 10,000 ला चोरा के भाग रेहेस। अउ आज ते मोला पानी देथस, ये पानी में तोर मुंह धो। अउ देख सामने में कोन खड़े हे तेला। अरे पापनी, का चीज के कमी रहिस तोला? हर चीज के पूर्ति मोर माँ बाबूजी तोर करत रहिस ना। यहाँ तक कि तोला बहू नहीं, बेटी समान रखे रहिस हे। लेकिन ते उकर इज्जत के साथ साथ मोरो इज्जत ला मिट्टी मिला के रख देस। अरे तोर जइसे नारी ला चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। चुप! चुप! नालायक लड़का, चुल्लू भर पानी में एला नहीं, चुल्लू भर पानी में डूब के तोर दाई ल मरना चाहिए। धन हे ये बहू हावे, त आज तोर दाई ददा जियत हे। अब मोर बात चले त मैं तभी एदे तरिया में लेग लेग के बोर देतेंव, ततिक पन लगत हे। उठ बेटी उठ। अरे, ये सती असन नारी ला पहचान नहीं पाए। महतारी के झूठ बात में तोर आँखी में पर्दा लग गे रे कन्हैया। अउ ते काकर घर के आके चिल्लात हस? जे सदा सत के साथ देबा, सदा सत के विकास में रहबा, ये वर्दी ला कसम खा के पहिने हे कोटवार, तेकर घर। कोटवार के मतलब ला समझथस? कोर्ट ने अदालत, वार ने सैनिक, जेला कथे कोटवार। तेकर घर आके चिल्लात हस, का सत्य अउ का गलत हे? अगर मैं बताहूं रे कन्हैया, त ते कहिबे, कोतवाल बा, ते मोला झूठ बोलत हस कहिबे, ते अपन महतारी के मुंह ले खुद सुन लेबे। ए सुकलिया, सुकलो, इधर आओ। काय कोतवाल? चल लाइन मार के खड़ो। अरे नहीं, लाइन लगा खड़े हो, लाइन मारो, डोकरा लाइन मार देबे तो पट ले गिर जाही। तोर ले पहिली मर जाही। इधर ए, तोर दाई ददा। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत। खुशी रह बेटा। कइसे माँ, तुमन कोतवाल बबा घर का करत हो? का करबे कन्हैया, अपन किस्मत के भुगतना ल भुगतत हन गा। का होगे अइसे जेन किस्मत के भुगतना के बारे में बतात हस माँ? का होगे कथस? पूजा, मया हा घर ले मार पीट के निकाल दिस गा। काबर झूठ बोलथस डोकरी? कस के खवा पिया के निकालिस के निकाल। भीख मांगे ल मंदिर में बइठे रहेन बेटा। पूजा ह मंदिर पूजा करे बर गिस त धर के लानिस तब ओकरे हावन गा। वाह माँ वाह, इतना कुछ होगे अउ मोला खबर भी नहीं हे माँ, ये सब चीज होगे करके। अगर कहीं माध्यम से मोला खबर कर देते त मैं आज जल्दी आ जातेंव माँ, ये नौबते नहीं आतिस हमर घर में माँ। अउ ते मोर से अतना बड़े झूठ बोले हस माँ कि पूजा 10,000 ला चोरी करके भगा गे कहिके। मैं नाती नतरा खातिर झूठ बोल देंव बेटा। तोर झूठ के कारण मोला अइसे लगत माँ, ते तो मोला जीते जियत मार डरेस माँ। अउ आज तोर एक झूठ के कारण का से का होगे। बहू बहू के तोर बर बहू लाएंव, देखे तो बहू आज हमर घर के का गति कर दिस तेला। हमर हंसता खेलता परिवार ला पूरा बिखेर के रख दिस माँ। वो भी सिर्फ तोर एक गलती के कारण माँ। अउ आज तोर एक गलती के कारण ना मैं भी गलती कर परेंव, अपन पूजा ऊपर भी हाथ उठा देंव माँ। अइसने में कदे लइका अपन महतारी ऊपर भरोसा करही माँ? तोर असन नालायक लइका ह। अउ महतारी ऊपर भरोसा करना भी जरूरी हे भाई। पर कोन से महतारी ऊपर? जे हमला सही रस्ता दिखाथे, जे हमला सही दिशा बताथे, वो महतारी पर भरोसा करे लगथे। काबर? महतारी 9 महीना कोख में रखथे, ओकर बाद में हमला जनम भी देथे, जनम देथे, अपन किल्ला सुत के हमला सुखम तको सुताथे। छोटे रिथन त अंगरी ले धर के ए डहन ओ डहन घुमाथे, छोटे से हमला बड़े करथे। जब युवा अवस्था में आथन त घर परिवार अउ ए संसार ला कइसे चलथे एला सिखाथे। ओ महतारी पर भरोसा करे लगथे, ये कलयुगी औरत ऊपर नहीं। अरे कन्हैया, ए तोर महतारी तो माता कैकई ले तको के गुजरे हे रे। माता कैकई ह तको भगवान राम लक्ष्मण ला बनवास मांगे ना, त अच्छा काम अच्छा काज बर मांगे हे। अगर राम लक्ष्मण ला बनवास नहीं मांगतिस, त पापी राक्षस मन के नाश नहीं होतिस। राक्षस मन के नाश करे बर मांगे रिहिस। अबे तोर दाई तोला परदेस कमाए बर भेज दिस, एक प्रकार के तोला बनवास भेज दिस, अपन घरे ला उजाड़े बर। त बता, ये माता कैकई ले ज्यादा बेकार हे नहीं? पर डोकरी, काय कोतवाल? सुन ले, आज के बाद सुधर जा। कन्हैया। हाँ बाबा। ए तोर दाई अड़ही हे बेटा, मैं समझ गेंव। चल जा डोकरी भीतरी। चल कन्हैया, गलती बड़े बड़े से होथे, गलती ला सुधरे के मौका दे लगथे। काबर हमें गांव के सियान होए के नाते ये सब बात ला बताथन अउ जानथन, लेकिन तोर बर एक ठन खुशी के बात हे। का खुशी के बात कोतवाल बाबा? तोर बोई बोई आहे। का बोई बोई गा? बोई बोई रे। देख भैया, डरवा मत मोला गा, सही सही बता का वो वाले रे, ले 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 वाले। मोला कुछु समझ नहीं आत बाबा। तोर गुड्डू आहे गुड्डू। मोर कोतवाल बाबा। हाँ। ये सही में खुशी के बात हे बाबा। पूजा, ला बेटी नानचुक ला ला। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।